हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु खे अबू तुराब जो लक़ब कीअं मिलियो? त हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु हिकिड़े दफ़ा अम्मा फातिमा खां नाराज़ थी पियो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया ऐं हज़रत अली काड़जी करे अम्मा फातिमा ते के ॻाल्हि ते नाराज़ थी हलियो वियो। तॾहिं जॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया ऐं अची करे अम्मा फातिमा खां पुछियूं त अली केॾांहुं वियो आहे? तॾहिं अम्मा फातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हा फरमायो त महबूब थोरी ॻाल्हि ते काड़जी करे मूंखां हलियो वियो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सहाबी खे मोकिलियो त वञ हज़रत अली खे वठी आ ऐं ॾिसी आ किथे आहे, वठी न ॾिसी आ किथे आहे। उहो शख़्स वियो ऐं ॾिसी आयो, चई रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे त हज़रत अली दीवार जे टेक ॾेई करे सुतो आहे। त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अली ॾे वियो। हज़रत अली वटि वञी करे ॾिठईं त हज़रत अली जी जिस्म ते मिटी लॻी पई हुई। मुंहिंजा दोस्तो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अली जो ससुर आहे, पर ॾिसो रसूल अॼुकल्ह जा ससुर जेकॾहिं ॾिठा वञनि त पंहिंजी धीउ जे करे पंहिंजे जेके धीउ जा मुड़ुस आहिनि उन्हनि खे घटि वधि लफ़्ज़ चवंदा आहिनि। मुंहिंजो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अली खे कॾहिं घटि वधि कोन चई। जेकॾहिं कुझु चवंदा हुआ त अम्मा फातिमा खे चवंदा हुआ। कि हदीसनि जे किताबनि में ईंदो आहे हिकिड़े दफ़ा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अम्मा फातिमा खे चयो कि जेकॾहिं तूं हज़रत अली सां सॼी राति काड़जी करे सुती हुजी हा, तुंहिंजो मौत थी वञे हा, त सुबुह जो रसूलुल्लाह तुंहिंजो जनाज़ो न पढ़ाए हा। उन खां पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अली वटि वियो ऐं हज़रत अली जे जिस्म ते मिटी लॻी पई हुई। मुंहिंजे महबूब मिटी हटाई ऐं हज़रत अली खे चयूं उथ अबू तुराब, उथ अबू तुराब। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु जे अबू तुराब इहो लफ़्ज़ चवण खां पोइ हज़रत अली जो यानी छा आहे लक़ब इहो थी वियो त यानी हज़रत अली उन खां पोइ चवंदो आहे त मूंखे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो हो त तूं छा आहीं? अबू तुराब आहीं।